बरपाड़ सरस्वती शिशु मंदिर रे स्वाधीनता दिवस पालन। अनुगुल जिला बरपाड़ सरस्वती शिशु मंदिर प्रांगण में देशर 78तम स्वाधीनता दिवस पालन करा जायछि। स्कूल परिचालना सभापति सत्यवान बराह पताका उत्तोलन करथिले। पिलामानंकु स्वाधीनता दिवसर महत्व बुझाइबा सह भविष्यत रे भल नागरिक हेबा पई उपदेश दैथिले। परिचालना समितिर संपादक अखिल कुमार महापात्र सह संपादक सुमंत कुमार सामल सम्मानित अतिथि भाव जोग देथिले। गुरुजी लक्ष्मीधर साहू मुख्य अतिथि को देई पताका उत्तोलन करथिले। प्रधान आचार्य धर्मानंद साहू अतिथि परिचय प्रदान करथिले। गुरुजी तन्मय कुमार नाथ सभा कार्य परिचालना करथिले। कुनि कुनि पिलामानक द्वारा देशात्मबोध गीत गान करा जाई नृत्य परिवेषण करा जायथिला। शेषरे जातीय संगीत गान रे उत्तीर्ण पिलामानकु मानपत्र प्रदान करा जायथिला। विद्यालयर समस्त गुरुजी गुरुमा माने उपस्थित रहिथिले। भारत माता, भारतर जातीय ध्वजा, तिरंगा, विद्यादायिनी माँ सरस्वती, प्रणदायिनी माँ भगवती, सृष्टिर आद्यशंकार ओंकार, डॉक्टर जी गुरुजी आमर मंचर सभा पाउथुवा देशप्रेमी महापुरुष मानकर श्रीचरण प्रथमे मोर शतकोटी प्रणाम। जो वीर पुरुष माने स्वाधीनता संग्रामी तांकर जीवन को जलांजलि दे आमको आज स्वाधीनता देइछंती, तांकर श्रीचरण रे शतकोटी प्रणाम। सम्मान्य संपादक महोदय, परिचालन समितिर समस्त अधिकारीगण, प्रधान गुरुजी गुरुमा, समस्त गुरुजी गुरुमा, अभिभावक मंडली, सेवा प्रति समस्त सदस्य सदस्या, उपस्थित अभिभावक अभिभाविका, आमर मीडिया बंधु माने ओ मोर स्नेहर छात्र छात्री माने, आज यही पवित्र दिवस रे समस्त को हार्दिक अभिनंदन और शुभेच्छा जनाऊँ। आज सारा भारत रे 78तम स्वाधीनता दिवस पालन होछि। तेणु यही स्वाधीनता कौन, आमे स्वाधीनता कहीं किए देला, कहीं पाइले, आ ताको किपरि आमे बजाय रखिबा से विषय सम्यक धारणा दिया। स्वाधीनता समस्त ग्रहण योग्य, पराधीनता दुखदायक। स्वाधीन भाव में आमे आज विचरण करुछंती, जीवन यापन करुछंती। पराधीन कहानी अंडर रहीकिना काम करिया पड़छि, जे कि आमर वन्य जंतु पशु माने मध्य पक्षी माने मध्य पिंजर रहिया भल लागेनी, तांको विहंग मुक्त आकाश में उड़िया भल लगे। तेणु आमे से रकम दीर्घ दिन धरी पराधीन थिले। दीर्घ 200 वर्ष आमे पराधीन थिले इंग्रेज कबल। कारण से आमर भारत वर्ष धन संपत्ति परिपूर्ण थिला। हीरा नीला मोती माणिक्य कौथिरे अभाव नथिला। संपत्ति मान प्राकृतिक संपत्ति भरपूर थिला, खनिज संपत्ति भरपूर थिला। यार सुजोग नहीं वाणिज्य करिया पई प्रथमे 1500 ख्रीष्टाब्द रे आमर इंग्रेज माने गोटे ईस्ट इंडिया कंपनी गठन करी मात्र 30 पाउंड धरी आसीले बिजनेस करिया। ताको लक्ष्य थिला जे आमर व्यापार करी आमर धनरत्न नवा पाई। किंतु सेतबले आम देश रे विभिन्न राजा माने शासन करथिले। तांकर कौनसी एकता नथिला। गोटे राजा अन्य राजा को किपरि युद्ध रे परास्त करी तार धन संपत्ति नब सेही आशा से माने थिले। एहार सुजोग नहीं इंग्रेज माने हमको शासन करिया, आम भितर कलह सृष्टि करी हमको आमर पूरा भारत वर्ष को शासन करा लगे। शासन गले धन संपत्ति सब आम देश नहीं गले। तापर आमको निर्मम भाव अत्याचार कले, छोट भूल कले, चाबुक प्रहार करथिले,
ତାଙ୍କୁ ଲାଠିରେ ପ୍ରହାର କରୁଥିଲେ, এই রকম বিভিন্ন প্রকার অত্যাচার করলে শেষে ঘৃণারে দেখলে ଆମ ଭାରତୀୟମାନଙ୍କୁ ବହୁତ ଘୃଣା ଦେଖିଲେ, ଏପରିକି ଭାରତୀୟମାନଙ୍କ ସହିତ ସେମାନେ କଥା ହେବାକୁ ବି ଘୃଣା କଲେ। ଏପରିକି ତାଙ୍କର ଯେଉଁ ହୋଟେଲ ଥିଲା ସେ ଯେଉଁଥିରେ ଖିଆପିଆ କରୁଥିଲେ ସେ ସାମ୍ନାରେ ଲେଖିଦେଇଥିଲେ ଇଣ୍ଡିଆନ୍ ଡଗ୍ସ ଆର୍ ନଟ୍ ଆଲାଉଡ୍, ମାନେ ଆମ ଇଣ୍ଡିଆନ ମାନଙ୍କୁ କୁକୁର ଭଳି ସେମାନେ ବ୍ୟବହାର କଲେ। ଏହି ବ୍ୟବହାରରେ ଅତିଷ୍ଠ ହୋଇ ଆମ ଭାରତୀୟମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଆନ୍ଦୋଳନ ସୃଷ୍ଟି ହେଲା, ଇଂରେଜ ବିରୁଦ୍ଧରେ ଲଢ଼େଇ କରିବାକୁ ଆରମ୍ଭ କଲେ। 1856 ମସିହାରେ ଆମର ସିପାହୀ ବିଦ୍ରୋହ ପ୍ରଥମେ ହେଲା। ସେଥିରେ ଟିପୁ ସୁଲତାନ, ସଦାମ ସିଂ, ଜୟ ରାଜଗୁରୁ, ରଘୁ ଦିବାକର, ଆମର ଓଡ଼ିଶାର ବୀର ସୁରେନ୍ଦ୍ର ସାଏ, ରାଜା ଗଜପତି, ପାରା ରାଜା ଗଜପତି ମହାରାଜ, ଆମର ଏଠି ରାଜା ଆମର ଅନୁଗୁଳ ରାଜା ସୋମନାଥ ସିଂ ଜଗଦେବ, ଏଇମାନେ ସମସ୍ତେ ସ୍ୱାଧୀନତା ସଂଗ୍ରାମରେ ଝାସ ଦେଲେ। ଏଇଭଳି ଅନେକ ସ୍ୱାଧୀନତା ସଂଗ୍ରାମକୁ ଝାସ ଦେଲେ, କିନ୍ତୁ ଇଂରେଜମାନେ ତାଙ୍କୁ ଦମନ କଲେ, ଦୃଢ଼ ହସ୍ତରେ ଦମନ କଲେ। ତାପରେ ଯିଏ ଭୁଲ କାମ କଲା ତାକୁ ଫାଶୀ ଖୁଣ୍ଟରେ ଝୁଲେଇଲେ, କଳା ପାଣି ଦେଲେ, ଶେଷରେ ବନ୍ଧୁକ ମୁନରେ ବି ତାକୁ ଅତ୍ୟାଚାର କରି ତା ଆନ୍ଦୋଳନକୁ ପ୍ରତିହାର କଲେ। ଶେଷରେ 1885 ମସିହାରେ ଆମର ଜାତୀୟ କଂଗ୍ରେସ ତିଆରି ହେଲା। ସେଠି ଲାଲ ବାଲ ପାଲ ଆମର ସୁଭାଷ ବୋଷ ସେ ଜାତୀୟ କଂଗ୍ରେସରେ ମିଶି ଆମର ସୁଭାଷ ବୋଷ କହିଲେ ଯେ ଆମେ ସ୍ୱାଧୀନତା ଦେବି, ମୋତେ ରକ୍ତ ଦିଅ। ବାଲ ଗଙ୍ଗାଧର ତିଲକ କହିଲେ ସ୍ୱାଧୀନତା ମୋର ବ୍ୟକ୍ତିଗତ ଅଧିକାର, ଆମର ଜନ୍ମଗତ ଅଧିକାର, ତେଣୁ ମୁଁ ସ୍ୱାଧୀନତା କରି ଆଣିବି। କିନ୍ତୁ ଇଂରେଜମାନେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଦୃଢ଼ ହସ୍ତରେ ଦମନ କଲେ। ଶେଷରେ ଦ୍ୱିତୀୟ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ଆମର ଆସିଲେ ଜାତିର ଜନକ ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀ। ସେ ଦକ୍ଷିଣ ଆଫ୍ରିକାରୁ 1918 ମସିହାରେ ଭାରତରେ ପହଞ୍ଚିଲେ। ତାଙ୍କର ସ୍ଲୋଗାନ ରହିଲା ଅହିଂସା, ଅନଶନ ଆଉ ସତ୍ୟାଗ୍ରହ, ଏଇ ତିନୋଟି ଅସ୍ତ୍ର ସେ ଧରିଲେ। ଏଇ ତାଙ୍କର ଅହିଂସା କହିଲେ ମୁଁ ଅହିଂସା ବଳରେ ଭାରତକୁ ସ୍ୱାଧୀନତା ଦେବି। ତାପରେ ସେ ଚାରିଆଡ଼େ ତାଙ୍କର ଅହିଂସାର ନୀତି ପ୍ରଚଳିତ ହେଲା। ଆମର ଗାନ୍ଧୀଙ୍କର ଥିଲା ଯେ ନିଜେ କାମ କର, ସ୍ୱଦେଶରେ ଯେଉଁ ଆମର ଜିନିଷ ଅଛି ତାକୁ ଆମେ ବ୍ୟବହାର କରିବା, ବିଦେଶୀ ଜିନିଷକୁ ପ୍ରତ୍ୟାହାର କରିବା। ସେତେବେଳେ କାଟ ଆଉ କୁଟିକିନା ଖାଅ, ଲୁଗା କାଟି ସୂତା କାଟି ଲୁଗା ତିଆରି କର ଆଉ କୁଟିକିନା ଖାଅ, ତାଙ୍କର ଏଇ ଗାନ ଥିଲା। ଶେଷରେ ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀଙ୍କର ଏହି ଆହ୍ୱାନରେ ଦେଶ ସାରା ପ୍ରଚାରିତ ହେଲା। ତାଙ୍କ ସହିତ ମିଶିଲା ଆମର ସର୍ଦ୍ଦାର ବଲ୍ଲଭଭାଇ ପଟେଲ, ଆମର ପଣ୍ଡିତ ଜବାହରଲାଲ ନେହେରୁ, ମୋତିଲାଲ ନେହେରୁ, ଆମର ଓଡ଼ିଶାରେ ବି ମିଶିଲେ ଉତ୍କଳମଣି ଗୋପବନ୍ଧୁ ଦାସ, ଉତ୍କଳ ଗୌରବ ମଧୁସୂଦନ ଦାସ, ଏହିପରି ଅନେକ ନେତା ତାଙ୍କ ସହିତ ସାମିଲ ହେଲେ ସ୍ୱାଧୀନତା ସଂଗ୍ରାମରେ। ଶେଷରେ ଆମର ଢେଙ୍କାନାଳ ଜାଣିନ୍ତି ବାଜି ରାଉତ, ସେ 1938 ମସିହାରେ ଯେତେବେଳେ ଇଂରେଜମାନେ ଡଙ୍ଗା ପାର କରିବା ପାଇଁ ନଦୀ କୂଳକୁ ଆସିଲେ, ସେ ସେତେବେଳେ କହିଥିଲେ ଯେ ପ୍ରଜାମଣ୍ଡଳର ହୁକୁମ ନାହିଁ, ମୁଁ ତୁମକୁ ଡଙ୍ଗାରେ ନେବି ନାହିଁ। ତାଙ୍କୁ ବି ଇଂରେଜମାନେ ବନ୍ଧୁକ ମୁନରେ ହତ୍ୟା କଲେ। ଚାରିଆଡ଼େ ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀଙ୍କର ଯେଉଁ ସ୍ୱର ହେଲା କାଟି ଖାଅ କୁଟି ଖାଅ, କରେଙ୍ଗେ କ୍ୟା ମରେଙ୍ଗେ, ୱି ସାଲ୍ ଡୁ ଇଟ୍, ଆମେ କରିବା ନହେଲେ ମରିବା, ଏଇ ଯେଉଁ ଧ୍ୱନି ହେଲା ସବୁ ଚାରିଆଡ଼େ ପ୍ରଚାରିତ ହେଲା। ଆମର ସମସ୍ତେ ଯେତେ କର୍ମଚାରୀ ଥିଲେ ସମସ୍ତେ କାମ ଛାଡ଼ିଲେ, ଇଂରେଜ ଅଣ୍ଡରରେ କେହି କାମ କରିବାକୁ ରାଜି ହେଲେନି। ପିଲାମାନେ ତାଙ୍କର ସ୍କୁଲ ଛାଡ଼ି ପଳେଇ ଆସିଲେ ସ୍ୱାଧୀନତା ସଂଗ୍ରାମକୁ। ଓକିଲମାନେ ମଧ୍ୟ ତାଙ୍କର ଛାଡ଼ିଦେଲେ ଓକିଲାତି। ସମସ୍ତଙ୍କର ଲକ୍ଷ୍ୟ ଆମେ କେମିତି ସ୍ୱାଧୀନ ହେବା। ଶେଷରେ 1947 ମସିହା ଅଗଷ୍ଟ 15 ଦିନ ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀଙ୍କର ଏହି ଯେଉଁ ଡାକ ଅହିଂସା ଡାକରେ ସେମାନେ ଆମ ଦେଶକୁ ସ୍ୱାଧୀନତା କରି ଚାଲିଗଲେ। ଦେଶ ସିନା ସ୍ୱାଧୀନ ହେଲା, ସେଦିନ କ'ଣ ହେଲା ଚାରିଆଡ଼େ ଆମେ ଯଦି ଆଜି ଅଗଷ୍ଟ 15 ଦିନ ପତାକା ଉତ୍ତୋଳନ କରୁଛୁ, ପତାକା ତଳେ ବସୁଛନ୍ତି, ସେତେବେଳେ ଆମର ସାରା ଦେଶରେ
पताका फरफर होना उड़िला आ समस्ते कहले झंडा ऊंचा रहे हमारा विश्व तिरंगा प्यार ये प्रचारित है गगन पगन प्रचारित है स्वाधीनता सीना मिलगला कि इंग्रेज मानकर जो पॉलिसी डिवाइड पॉलिसी माने निज निज भितर कली करवा आमर से दुईटी देश पृथक करदे गोटे पाकिस्तान आ गोटे बांग्लादेश आग थिला पूर्व पाकिस्तान जहाँफल कि आम भारत मातार दुईटी हाथ छिड़गला एवं मानचित्र देखिए दुईटी हाथ थिला गोटे पाकिस्तान थिला गोटे थिला बांग्लादेश एवं जो बांग्लादेश आगे पूर्व पाकिस्तान थिला से हाथ दुईटी छिड़ेदेले आउ गोटे कली मुंजी लगाईदे जहाँकि आज पर्यटन आमको ता भोगिया पड़ुछ पाकिस्तान गंडल कर बांग्लादेश भी गंडल कर सब जानते भी बांग्लादेश गंडल कर जहाँ आम जो महिषी मैंने आमको स्वाधीनता देती ताकू आज मन पकड़ आमर परम कर्तव्य स्वाधीन पर आम जो पिला थिलु से पिला माने गाउथलु शुणु पिला बजारे बजारे बाइज बजा चारि दिग आदि सजारे सजा केते नुआ आशा आनंद आनी अगस्ट 15 आसी पुणी यही दिन आम स्वाधीन हेलु विदेशी हाथरू शासन नेलु आम चलाउछु देश आमरी ना रे आमे नाउरी आम ए पताका टेकरे टेक उड़ा या देश सबुरी यही गानाटी आम प्रथम गाउले तब यही गानटी पिला अनेक ये सब अच्छी जे निज नाउ आज आम निजे नाउरी आज आम स्वाधीन स्वाधीन भारत नागरिक यही पवित्र दिवस आम आज शपथ नवा जे आमर शेष रक्त बिंदु थिबा पर्यंत आम आमर भारत अखंड भारत को अक्षुण्ण रखा आउ गर्व कहवा भारत माता की जय तेणु आज गोटे देशात्मक बोध पिले मुझे मो सामने सब कहे मु कहला पर समस्ते ताल दे कहवा देशात्मक बोध गोटे भारत मातार चरण छुई शपथ करवा आमेरे आज ताहारी सेवा पाई रे आमे जीवन देवा को राजी जीवन देवा को राजी वंदे मातरम भारत माता की जय वंदे उत्कल जननी।